जे सब जगह हे, जेकर कोई अंत नहीं हे, तेकर अंत कइसे पाबे? तेकर सेती भक्त के कल्याण बर गो द्विज धेनु देव हितकारी, कृपा सिंधु मानुष तनुधारी। ये दुनिया में भगवान गौ माता के, ब्राह्मण के, धेनु के, देवता के, भक्त के कल्याण बर अवतार लेके आहे, वो साधारण आदमी मत समझ। अउ काकर? नगर घर दुआर को बचा लीजिए, नगर घर दुआर को बचा लीजिए, जगत माता जानकी को लौटा दीजिए, जगत माता जानकी को लौटा दीजिए। जो भी समस्या घर में वही समाधान है, नारी तो पराए चौथे चंद्रमा समान है। जो भी समस्या घर वही समाधान है, नारी तो पराई चौथे चंद्रमा समान है। कांटे ही मिलेंगे खूब, फूल जो बबूल का, अभी से सुधार कर लो भैया अपनी भूल का। कम से कम श्री राम का भजन कीजिए, जगत माता जानकी को लौटा दीजिए। लेकिन रावण रावण हे। विभीषण किहिस कि देख भैया, ए जनम के बारे में नहीं सोचत, त जी जाबे तिहां के बारे में सोच। होही का? अच्छे बुरे कर्मों का फल मिलेगा प्रमाण है, विधि के विधान में तो कर्म ही प्रधान है। सुख सुयस मति गति का वहाँ ही कल्याण है, देश राज घर जहाँ नारी का सम्मान है। काम क्रोध मद लोभ को मिटा दीजिए, जगत माता जानकी को लौटा दीजिए। कतका सुंदर नीति के बात बताय हे। अउ रावण ला अइसे अइसे बात बताइस कि भैया, जेकर साथ बैर करे में कल्याण नहीं हो सके, जेकर साथ केवल अउ केवल भक्ति किए जा सकथे, ओकर साथ अभी भी समय हे, मान जा। देहु नाथ प्रभु कह वैदेही, भजहु राम बिनु देह हेतु सनेही। अउ अतका सुनिस त का होही? यदि ते वैदेही ला वापस कर देबे तो सरन गए प्रभु ताहु न त्यागा, विश्वद्रोह कृत अघ जेहि लागा, जासु नाम त्रय ताप न सहावन, सोई प्रभु प्रगट समुझ जी रावण। बार बार पद लागऊं विनय करहु दस शीस, परिहरि मान मोह मद भजहु कोसलाधीश। बार बार विभीषण विनती कर, दूसरा मौत के डर, तीसरा भगवान के डर, अउ चौथा जमाना का कही ते सोच। आदमी के घर में या आदमी से कोई गलती हो जाथे, आदमी ला गलती के पछतावा नहीं रहय, ओला एके चीज के डर रथे कि अब दुनिया का कही। आदमी आत्महत्या कब करथे? जमाना का कही। एक और उदाहरण दिस ओला, मुनि पुलस्त्य निज शिष्य सन कहि पठई यह बात, तुरत सो मो प्रभु सन कही, पाई सुअवसर उतात। हे महाराज, हमर पुरखा, हमर दादा पुलस्त ऋषि अपन शिष्य मन के हाथ से कहवाय हे, संदेश दे हे, हे तात, ये सुंदर अवसर हे, मैं तोला ये बात अपने अपन नी कहत हों, हमर पुरखा मन के संदेश ए, ते सुना हों। मोर एक बार बात ल रख दे, मोर दुलार ल रख ले, ये विभीषण नीति के साथ निवेदन करत हे। पर रावण काबर नहीं मानत हे, आज भी प्रश्न हे। एक कवि अपन तर्क दिस, रावण ला 14 झन समझाय हे अउ रावण नहीं मानिस, तेकर एक कारण हे। रावण ला उही उही मन समझाइस जे रावण ला खुद नहीं समझे हे। हव, जे मन रावण ला समझ गे, ते मन नहीं समझाइस भैया। रावण ला का समझ गे? देख, जे सुते हे, अब ओला जगाना हे, त जे जागत रही, तेला जगा डरबे, या जेन ह सहीच के सुते रही, तेला जगा डरबे, अउ जे सुते हों कहिके मिटकाय रही, तेला कइसे जगाबे? रावण ह मिटकाय वाला, ठट्ठा मट्ठा ला कइसे करबे गा? अइसने होइस कथे। एक झन सगा आइस, वो खूब व्यवस्था करिस, अतिथि देवो भवा, पहिली दिन पकोड़ा रांध दिस। सगा नी गिस गा, खइस पीस तभो ले। किस ले कहीं नी होय, खीर पूड़ी बना देबे। रात कन फेर खीर पूड़ी बनइस। अब बिहंचे कन जाही, अइसे कहत रहिस सगा, फेर जाय के नाव नी लिस। ओकर पत्नी किहिस, अउ बइठार के बोजवा, खवा। त सगा ल खाय ल देबे त कोई सगा जाही? हमर रामायणी गुरुजी कहे हे, सर्दी, बुखार अउ अतिथि, ये तीनों ल भगाना हे ना, त खाय भर ल मत दे किहिस। हाँ, जेला बुखार धरे हे अउ दवाई नइ हे बहिनी हो, एक दिन ना पेट में अन्न मत डाल, बुखार के ददा ओला भागे ल लागही। जुकाम, बुखार अउ मेहमान, ये तीनों के के दवाई? खाय बर मत दे। ए मन किहिस, ते खाय ल दे, अरे त सगा रही त खाय ला दे लागही भई, हमन खात हन। अइसे कर, अब मत रांधबे किहिस। त कइसे नी रांधहूं? त चल हमन ठट्ठा मट्ठा झगरा होथन दूनों झन, ते मोर बर भड़कबे, मैं तोर बर, तन मैं कहूं आज के बाद आज नी रांधों, जा का खाबे देखहूं कहिके। तन सगा भागी, योजना अच्छा बनइस, पत्नी गिस, का साग लाहस ते, अतका बेर ले साग नी लाहस, काला रांधहूं? वो आदमी किहिस ओकर, कहीं मैं राक्षस हों? अभी त खाहन सगा सन। राक्षस हों मैं? फेर पूछे बर आगे। ओ किहिस, मैं तो राक्षस नी कहत हों, ते राक्षस होबे तभे कहत हस। सबे झगरा होय शुरू होइस गा। अतक होइस कि बदाबद मुटका म दे घलो दिस। अस रोवइस रोवइस बिचारी हा, मइके चल दूहूं, अब मैं रांधहूं कढ़हूं। अब सगा समझ गे, अब रांधे नहीं मने, इहां रहना ठीक नहीं हे। सगा झोला ल धरिस अउ खसकिस। सगा घर ले निकलिस तहन ओकर पति जाके कहत हे, पगली, अक्कल काम कर गे, ले ना अब चुप रहना। सही के थोड़े मारे हों जोर जोर से, इसने देखाय बर मारे हों नकली वाला। त वो कहत हे, महूं सही के थोड़े रोत हों, महूं नकली रोत हों। ओती सगा लहुट के आगे वो, मैं सही के थोड़े गे हों, महूं नकली गे रहे हों कि मार नहीं गे ले। त भैया, रावण ह नकली नाटक करत हे यार, तेकर सेती नहीं समझत हे। रावण एके चीज जानथे, खर दूषण मोहि सम बलवंता, तिन को मारही बिन भगवंता। सुर रंजन भंजन मही भारा, जो भगवंत लीन अवतारा, तव मैं जाऊं बैर हठ करिहौं, अउ प्रभु सर प्राण तजय भव तरिहौं। ओकरे हाथ से मर के तरहूं। एकर मतलब मैं रावण ला हीरो नहीं बनात हूं। रावण गलत रास्ता के चुनाव करे हे। रावण कर कोई प्रतिभा के कमी नहीं रहिस भाई। छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के जानने वाला हे, लेकिन रावण जे काम करिस, वो अच्छा काम नहीं करिस। रावण अतका पान नहीं हन हमन, बेकार के दृष्टि से रावण से भी ज्यादा हन, लेकिन रावण एक उदाहरण हे हमर समाज बर। रावण कर धन के कमी, न बल के कमी, परिवार के कमी, का रिहिस होही? रावण मृत्यु के सैया म पड़े रहय। रावण मरत मरत एक बात राम ला किहिस, राम, श्रेष्ठ हों तोर जाति में, ते राजा घर जनम धरेस, मैं ब्राह्मण घर जनम धरे हों। तोर एक ठन सिर, मोर 10 ठन सिर, अतका प्रतिभा हे मोर। सोन के लंका, का कमी रहिगे मोर में, एकरे चिंतन करत हंव किहिस। राम जी हाथ जोड़ के किहिस, लंकेश, त ते का सोचेस? बस तोर अउ मोर में एक ही अंतर हे, ते सदा नारी के सम्मान करे अउ मैं नारी के खिलौना समझेंव। तोर अउ मोर में एक ही अंतर हे, तोला मोला दुनों ला अहंकार रहिसे, लेकिन मोला ज्ञान के अहंकार रहिसे अउ तोला अहंकार के ज्ञान रहिसे। इही अंतर हे कि मैं मर गेंव, ते बांच गेस। हमला ये संदेश देवत हे सज्जनों कि दुनिया में समाज का कही, ये भी एक डर हे। तो पुरखा के बात ला विभीषण बतइस, रावण काबर नहीं समझत हे। मैं पहली बात केहेंव, रावण जान सुन के नहीं समझत हे। दूसरा, रावण हमन ला समझाए बर नहीं समझत हे। दाई जब लइका ला, नान नान लइका रेंगाथे अंगरी ल धर के, त कइसे रेंगथे? सोज रेंग बेटा, गोल्ला रेंगा रे, अइसे कही, वो अपने उल्टा रेंगत रथे। त का वो दाई ल रेंगे ल नी आथे? दाई ल रेंगे ल आथे, लेकिन लइका सोज रेंगाए बर वो दाई उल्टा रेंगथे। बस अइसने हमन ला सोज रस्ता म रेंगाए बर रावण उल्टा रेंगिस कहिके भी सीख सकथन। रावण एक प्रतीक हे दुर्गुण के। दुर्गुण के मार्ग में चलने वाला के कभू कल्याण नहीं हो सके, ये सीख हे। अउ रावण नहीं समझत हे, एकर इही कारण हे भाई, आज हमन नहीं समझत हन। रावण ला समझाइस तइसने का हमन ला नहीं समझात हे? भगवान देखिस, बेटा ये दुनिया में वादा करके आए रहे, भजन करहूं कहिके, अउ नहीं करत हस। रात दिन अपने चेहरा देखत रथस, आंखी ल कमजोर कर दे रे किहिस। आदमी इतना अक्कल लगाइस रावण बरोबर, आंखी कमजोर होगे, चश्मा लगा लिस, भजन डहन ध्यान नहीं गिस ओकर। भगवान किहिस एकर दांत ला टोर दे, नकली दांत लगा लिस, कान ला भैरा कर दे, मशीन लगा दिस, चुंदी ल पकवा दे किहिस, आदमी डाई कर लिस, फेर भजन नहीं करिस। त सोचो ना, भगवान कतका इशारा करत हे, के झन के माध्यम से समझात हमन ला, आंखी के माध्यम से, कान के माध्यम से, चेहरा के माध्यम से, रूप के माध्यम से, बाल के माध्यम से। रावण बरोबर हमन समझत हन। त ये संकेत हे भैया हो, रावण के जे होइस, वइसने हमर विनाश मत होय। हमन जे काम करे बर आहन ए धरती में, अउ हमर मन के एके ठन काम हे, जो न तरे भव सागर, नर समाज अस पाई, सोई कृत निंदक मंदमती, आत्महान गति जाई। तो ये जीवन के कल्याण कइसे होही? आवव, ये बात विभीषण महाराज हम सबला रावण ला माध्यम बना के बतात हे। ओतकी बेरा एक झन अउ संग दे बर अइस। माल्यवंत अति सचिव सयाना, तासु बचन सुनि अति सुख माना। रावण के दरबार में एक झन बूढ़ा रिहिसे जेकर नाम हे माल्यवंत। दशरथ के दरबार में एक झन रिहिसे जेकर नाम हे सुमंत। राम के संग में एक झन बूढ़ा रिहिसे जेकर नाम हे जामवंत। तीनों के उपयोग कइसे कइसे करे हे? जब भी दशरथ महाराज कोई काम करे, सुमंत के सलाह ले। राम जी काम करे त जामवंत के सलाह ले। पर रावण ला जब सलाह दे माल्यवंत, का कहय? जरठ भयउ न तो मारतेंव तोही, डोकरा होगे तेकर रीत इतना मारतेंव कहय। तो रावण के सभा में सियान मन के कदर नइ रिहिसे भाई। उहां जे अच्छा बात कहय तेकर कदर नइ रहय। मांस मदिरा बर छूट, अउ अशोक वाटिका कोई सेव फल ल मत खाय रे कहय, पहरादार लगे रहय। त रावण के हर काम उल्टा रिहिसे। माल्यवंत जे अच्छा विचार वाला आदमी रिहिसे, ओला अच्छा लागिस विभीषण के बात हा। तात अनुज तव नीति विभूषण, सो उर धरहूं जो कहत विभीषण। माल्यवंत किहिस कि हे तात, ओकर रावण ला किहिस कि हे तात, विभीषण जे बात कहत हे, सो उर धरहूं, ओला हृदय में धर ले। अच्छा बात बोले हे तोर कल्याण बर, लेकिन रावण कहां मानने वाला हे? आवव, जे बात ला रावण जान सुन के नी समझही, तेला कतक बेर ले समझाबे गा? त एकर रिजल्ट डहन ले जात हूं मैं ह। रिपु उतकरस कहत सठ दोउ, दूरि न करउँ इहाँ हइ कोउ। रावण हा जब बात ला सुनिस ते भड़क गे, रिपु उतकरस, अरे मूर्ख दुनों झन शत्रु के महिमा बखान करथो। माल्यवंत गृह गयउँ बहुरि, कहइँ विभीषण पुनि कर जोरि। सुमति कुमति सबके उर रहइँ, नाथ पुरान निगम अस कहइँ। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। माल्यवंत घलो समझइस अपन डहन ले, चल दिस। नइ समझिस विभीषण, किस एक बार अउ प्रयास करहूं मैं ह। किस कि भइया, सुमति अउ कुमति सबके अंदर हे। जब भगवान ये दुनिया ल बनइस ना, त कामेस आन के बना हे। विधि प्रपंच गुण अवगुण साना, गुण अवगुण में सान के बना हे। सबके भीतरी में दावा कर सकथन हम, सबके अंदर में दोष अउ गुण हे, लेकिन अंतर अतकी हे। जे व्यक्ति सत्संगी रथे, जे चार झन के बीच में आथे, सियान मन के बात मानथे, ओकर दुर्गुण वाला कपाट ह बंद रथे, सद्गुण वाला खुल्ला रथे। अउ जे बाप पुरखा सत्संग नइ करे, संत महात्मा सियान के बात नइ माने, ओकर सद्गुण वाला बंद रथे, दुर्गुण वाला खुल्ला रथे। हे सब में, सब में भगवान गुण अउ अवगुण देके भेजे हे। चांटी से लेके हाथी तक सब में विशेषता हे भइया। एक दिन के बात हे, एक झन आदमी झोला में शक्कर अउ नून ल लेके लात रहय, बदाक ले गिर गे साइकिल में, अउ साइकिल में गिर गे, उठ के घर आइस, अउ आके देखिस ते नून के झिल्ली फट गे रहय, शक्कर अउ नून एके मिल गे रहय। अब ओकर पत्नी किहिस, साग में डारहूं त शक्कर जनाही, चाय में डार दूहूं त नून जनाही। अब एला कइसे करबे? एला अलग कर। सूपा म ओसाय तभो नी निकलिस ओ अलग-अलग, एके म गिरिस दुनों ह। हाथी वाला आय रहय तेला बलइस, आ भाई, हाथी ल बुद्धि के देवता ए कथे, तोर हाथी ल बला, शक्कर अउ नून ल अलग करवा दे। हाथी रहय ते खुरच खुरच के रहिगे, फेर शक्कर अउ नून ल अलग नइ कर सकिस। लेकिन वा रे चांटी, चांटी ल ठेंका दिस ते 5 मिनट में केस ल रफा दफा कर दिस गा, शक्कर शक्कर ल अलगा दिस ले। त भगवान सबला गुण देके भेजे हे भाई, सबला गुण देके भेजे हे। हमर मन के जीवन में अतकी बात अच्छा हे कि जे व्यक्ति सत्संग से जुड़े हे, ओकर अच्छा चीज हा सदा नजर आथे अउ गलत चीज में ताला लगे रथे। त भइया, सुमति अउ कुमति सबके अंदर में हे, तोरे अंदर हे, नइ कहत हंव मैं, मोरो में दुर्गुण हे, लेकिन संत मन कथे, जिहां अच्छा मति रथे, जहां सुमति, जिहां अच्छा सोच रथे, उंहचे संपत्ति मन आथे, अउ जिहां विचार बिगड़ जाय, उहां आय उवाय चीज हा चल देथे। एला छोटकुन दृष्टांत से समझो। लकड़हारा, लकड़ी वाला, ओकर पत्नी, ओकर लइका, तीन परिवार रहय, बहुत गरीब रहय। एक बार भगवान शंकर ला वरदान मांगिस। तीनों झन रहय आगू में, तपस्या करिस, भोलेनाथ प्रसन्न होगे। मांगो का चाहिए आज, दिल खोल के मांगो, एक ठन किहिस। ओकर पत्नी किहिस, महाराज, मैं जब ले एकर घर आहूं, लकड़हारा घर, सुख नी पाहूं। अइसे कर, मोला 16 सिंगार के राजकुमारी बना दे, ओ गहना गुत्था पहिने रहंव, ताकि कोई भी राजा मोला ले जही, सुख पाहूं। भोलेनाथ किहिस, एवमस्तु। ओ डोकरी होय ल धरत रहय ते 16 साल के युवती बन गे। ओ गहना गुत्था म लथे हे। अब ओ डोकरा कर का करे रही? सियनहा ल किहिस टाटा, वरदान मांग के चल दिस। अब ए सियनहा के पारी आइस। ए देखत रहय गा, अतका दिन ले मोर संग जीवन बिता हे, अब ये दे सुंदरी बनिस तहन जात हे, हे भोलेनाथ महूं ल वरदान दे, ले मांग। वो जात ते कुतिया बन जाय कहिस। ले, वो 16 साल वाली अब कुतिया बन गे। दूनों के झगरा लइका देखत हे, भगवान मोरो बांटा हे, जल्दी दे। ले बेटा मांग ले। हमन एकर ले अच्छा जिसने रहेन तिसने अच्छा हे, जिसने रहेन तिसने कर दे किहिस। ले, जस के तस लकड़हार अउ लकड़हारिन। काबर? इही कुमति के परिणाम हे भाई। तीन वरदान पाय के बाद जस के तस रहे पगला, ये कुमति हे। लेकिन सुमति काय? एक झन दाई के आंखी नी दिखे वो, 10 साल हो गे घर में बहू बेटा आय, कोई संतान नी रहय, इलाज बर पैसा नहीं, घर खदर कुरिया परे हे, विपत्ति ऊपर विपत्ति रहय उंकर घर। एक दिन भोलेनाथ के कृपा होइस, सियनहिन ल किहिस, आज मांग ले दाई, तोला का चाहिए? सियनहिन ल किहिस, ते मांग का चाहिए, एक ठन मांगबे किहिस। तो सियनहिन ल अपन बर आंखी मांगना चाहिए। ते बेटा बहू बर नाती मांगे, ते गरीबी बर धन मांगे, ते खदर कुरिया, का मांगे ओहा? पर सुमति काय ते सुनो। ओ सियान दाई भोलेनाथ कर किहिस, महाराज, मोर एक दिली तमन्ना हे, जिंदगी भर कभू पूरा हो जातिस ते। मांग किहिस, मोर एके ठन कामना हे महाराज, मांग हे, मैं डबल मंजिल वाला छत में अपन चढ़ के मोर नाती ला सोन के कटोरी में खीर खावत देखना चाहत हूं। एके ठन मांगिस डोकरी गा, लेकिन पूरा खलखल ले मांग दिस सबो ला। डबल मंजिल कहा तो खदर कुरिया हे, कहां डबल मंजिल आही? त डबल मंजिल मांग डरिस। डबल मंजिल के छत में चढ़ के अपन नाती ला, मने बेटा बहू बर नाती मांग डरिस। सोन के कटोरी में कहाथे। सोसाइटी के चाउर खवइया मन सोन के कटोरी में खाबो हमन। सोन के कटोरी मने धन मांग डरिस, अउ अपन आँखी में देखों कहत मने अपन बर आँखी मांग डरिस। इही ल कथे सुमति। भइया, सुमति रथे तिहां सब आथे, अउ कुमति रथे तिहां आय रथे तहू हा चल देथे। तेकर सेती जीवन में सुमति ल धारण कर ले। आवा, अंतिम गीत छोटकुन गावत हों। हमर मन के पारी सिरा गे हे। अब एक अंतिम गीत के साथ आज के हमर बांटा कार्यक्रम ला विराम देबो। एक बार पुनः आयोजक आप समस्त ग्रामवासी दानदाता मन ला बारंबार प्रणाम करत, चलो आदरणीय बालक दास मानिकपुरी जी, मंजू मानिकपुरी, समस्त मानिकपुरी परिवार के द्वारा 200 रुपया के श्रद्धा सुमन समर्पित हे। बहुत बहुत आभार। छवि यादव, कामिन यादव, शिवम यादव, 50 रुपया के श्रद्धा सुमन। हमर सबरी बरोबर भक्तिन दाई के द्वारा भी श्रद्धा सुमन समर्पित हो हे। भगवान आप सबके कल्याण करे, चरण के अनुरागी बनाए, बदला में सुखमय जीवन दे। आवा, बोल सियावर राम चंद्र की जय। गीत बहुत छोटकुन हे, लेकिन गीत में जे संदेश हे, मैं आपके बीच रखत हों। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। एक ठन गीत के मांग आय रिहिस क्रिकेट वाला, वहू ल ओ साल बर बचात हों मैं। अउ दाई ददा के सेवा मन ला आन साल गाबो, ये छोटकुन गीत के साथ विदा पाबो। ये गीत में एक शब्द हे, इंसान बन के जी ले। काबर कहना पड़त हे? आप गौर करना भइया, गाय ह गाय हे, शेर शेर हे, लेकिन वाह रे आदमी, आज इतना टेंशन पाल के रखे हे कि आदमी आदमी नजर नइ आत हे। अउ मैं बात फोकट के नइ कहत बहिनी हो, तुमन सुरता करो, आँखी म देखे बर मिलथे। भारतीय गाय, देसी गाय, पोट पोट करत हे, कोंटा म परे हे, खड़े हो नइ सके, ओकर कर एक थारी मांस ल लेके मड़ा देव ते लुका जा। जानथो, गाय अगल बगल ल देखही, मर जाही फेर मांस भर ल नी खाय वो। काबर वो गाय जंगल के शेर खोरवा हो गे, खड़े हो नी सके, ओकर कर एक बोझा कांदी लेग दे घास ला। शेर मर जाही, घास नी खाय। शेर घास नी खाय, गाय मांस नी खाय, लेकिन वाह रे आदमी, तोर मारे न घास बांचत हे, न तोर मारे मांस बांचत हे। का हम आदमी अन? कई झन कथे, "आदमी बरोबर दिखत हन का, त आदमी अन।" अरे, दिखना अलग बात हे, होना अलग बात हे। कइसे? सत्य घटना हे बहिनी, राजिम के मेला म सर्कस आय रहय। भारी बड़ बैनर में प्रचार, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, तोता, मैना सब दिखाया जाएगा। 30 रुपया टिकट, इतना टिकट बिकिस, हाउसफुल। सर्कस शुरू होना रहय, देखिस ते भालू मर गे रहय। सर्कस वाला किहिस, "भालू नी देखाहूं, बैनर ल चीर दिही, देखइया मन काली बर नी आही, मैं कइसे करों?" एक झन आदमी ल किहिस, "भाई, 2 मिनट के काम हे, भालू बनबे, ओ गुनिस पहिली एक कन पानी पी ले लों," कहिके। पानी पी किहिस, "कतका देबे?" 200। अबे जानत हे अटके हे, 200 म नी बने, ते कतका लेबे? 500 किहिस। अब एकरो मजबूरी रहय गा। ले 500 ठीक किहिस, 500 म भालू बने बर तैयार, सर्कस शुरू। तोता, मैना, झूला, बेंदरा देखाइस, पारी रहय भालू के। लीला वाला मन, जस गीत वाले मन पहिनाथे तइसने आदमी ल पहिना दिस भालू के कपड़ा ल, पिंजरा म भर दिस। सब ल चेताइस, "पीला भालू ए, कहू रे कोई ल मत बताव," किहिस लेगिस देखाय बर। निकाले के बेर भालू किहिस, "देख, तीन घांव घूमबे निकल के, पब्लिक डहन मत जाबे, पूछी ल खींचही त उखन जही, दुरिहा म रबे, तीन घांव घूमबे, अउ जइसे तीन होइस खट ले खुसरबे, ओती ल दूसरा ल ढीलबो शेर ला।" सब शेर ला देखही, कोई नी जाने किहिस। अउ ढील दिस गा भालू ला। भालू निकलिस, तीन घांव घूमिस, एक दो तीरिम पचास दो मिरिम किहिस, खट ले खुसरिस, फट ले कपड़ा फंस गे। भालू खुसरेच ले नी पाय रहय, का जाने गा, बघवा वाला ढील दिस। जब बघवा निकल के गरजिस, "सांव" कहिके नी, वो भालू बने रहय ते थहा नी पइस, मर जांव कहां जांव, वो उल्टा निकलिस, सब पल्ला भागत रहय। शेर देखिस भालू ला, उछल के पटक दिस, भालू ऊपर चढ़ गे अइसे। "कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रहेंव ते 500 भालू अस तेला।" भालू पोट पोट करत रहय, "भगवान, बीमा घलो नी कराय रहेंव, 500 म प्राण छूट गे।" शेर कहय, "कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रहेंव ते 500 भालू अस तेला, डर्रा मत, महूं ते 1000 वाला बघवा हूं," कहय वो। केवल अइसने हाथी, घोड़ा, भालू, बघवा बरोबर आदमी के खोपड़ा पहिने बइठे हन भाई। काश कि आदमी आदमी रतिस, दिल्ली के दामिनी जइसे मोर छोटे छोटे बेटी बहिनी मन के इज्जत नहीं लूटे जातिस। मैं नवरात्रि के सत्य घटना बतांव, दुरुग जिला के उरला नाम के गांव, 9 साल के बेटी महक, जे नवकन्या खवाए बर लेगे रिहिसे, वो 9 साल के बेटी के इज्जत लूट लेगिन। तब ये गीत समाज के बीच में गाना मजबूरी होथे सज्जनों। काश कि आदमी आदमी रतिस, दिल्ली के दामिनी जइसे छोटे छोटे बेटी बहिनी मन के इज्जत नहीं लूटे जातिस। काश कि आदमी आदमी रतिस, श्रद्धा जइसे कोई बेटी ला 36 कुटका काटे नहीं जातिस। काश कि आदमी आदमी रतिस, जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नहीं पड़तिस। काश कि आदमी आदमी रतिस, 33 कोटि देवी देवता जे गौ माता में बसथे, अनाथ नी घूमतिस। काश कि दाई ददा अनाथ आश्रम नी जातिस, यदि आदमी आदमी रतिस। तब मैं कहत हंव, गुल में यदि निगहत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू धरम बर कहीं काम ला नइ आबे, देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। जाबे जब ओकर दुवारी, मुहूँ का देखाबे। जाबे जब ओकर दुवारी, मुहूँ का देखाबे। अवइया पीढ़ी बर, अवइया पीढ़ी बर पहचान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। लगे हावय धुर्रा माटी, जिनगी भर सकेले बर। लगे हावय धुर्रा माटी ला, जिनगी भर सकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। सूर्य कबीरा तुलसी, सूर्य कबीरा रस खान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बोलो सीताराम भगवान की जय। तिही बोल देबे का? हमन बोलबो। दे। अब आओ, हमर बाद हमर लाडली बेटी पूजा साहू के मंडली के आगमन होही, एदे नाव मन ला भर पढ़ दों। आदरणीय भानु प्रताप कन्नौजे, पुरुषोत्तम कन्नौजे, राणा डीजे किराया भंडार गितपुरी से भगवत कथा में 50 रुपया के श्रद्धा सुमन समर्पित होहे। हरि कृपा सदा बरसे। श्री हरेलू राम निषाद जी 20 रुपया, आदरणीय बालक दास मानिकपुरी, मंजू मानिकपुरी, समस्त मानिकपुरी परिवार की ओर से 101 रुपया। भानु प्रताप, एला पढ़ रहे हो का? हाँ। आप समस्त दानदाता मन ला बहुत बहुत आभार, जे भाव के साथ आप दान करे हो, मालिक सदा कल्याण करे, कुटुंब परिवार के ऊपर अपन कृपा बनाए रखे अउ भूल चूक ला आप सबसे क्षमा याचना कहत अपन वाणी विराम देत हों। सकल संतन ला सादर प्रणाम। जय जय श्री राम। हेलो, हेलो। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय। जतको ताली बजाबो, ये मानस मंडली के लिए कम हे। काबर ये मानस मंडली कथा अउ भजन में बम हेवय। अतका मानस मंडली सुनेन, पर ये मानस मंडली जइसे नइ सुनेन भाई, मजा भी। अउ एकर कथा हे तो ना हकीकत में दिल में उतर गे, दिल तर तर होगे, बहुत सुंदर हवय। ओकर सेती ये मानस मंडली हमर समस्त ग्रामवासी चिखली की ओर से ये मानस मंडली ले बहुत बहुत हार्दिक अभिनंदन, बहुत बहुत स्वागत हे, अभिनंदन, दिल से आभार व्यक्त करत हन। अउ इसी के साथ में हमर मानस मंडली ला मंच में विदाई देवा जात हौं अउ मंच में सादर आमंत्रित करे बर जात हौं पूजा मानस मंडली चिरको गिधपुरी, आप भी सादर मंच में आमंत्रित हो। आप भी जहाँ भी हो, हरि मंच में पहुंचकर परमात्मा श्री राम की अमृतमय गाथा सुनाकर समस्त ग्रामवासी को कृतार्थ करने की अपार दया करेंगे। पूजा मानस मंडली चिरको गिधपुरी आवत हवय।